बता, फिल्म ला बनाए में कतेक मेहनत लगिस, कब कब बना? मेहनत लगिस सर, एक साल लग गे पूरा पिक्चर ला बनाए में। अच्छा। और गाना शूटिंग, पूरा पिक्चर की शूटिंग करे में 40 दिन लग गे, तो मेहनत बहुत लगी। मोर छइहां भुइयां 1 ला जहाँ तक आप मन वो समय आप मन फिल्म ला लगाए बर काफी संघर्ष करे। हाँ, वो समय संघर्ष लेकिन ये फिल्म के क्रेज अतना हे, तो दर्शक मन ला का बोलना चाहो? दर्शक मन ला यही कहूँ कि अभी ये पिक्चर में लगाए में थोड़ा संघर्ष कम करे पड़िस, काबर कि अब मैं एस्टेब्लिश हो गया हूँ, उसमें बहुत नवा नवा रहे हूँ। अभी दर्शक मन ला यही कहूँ कि भाई बहुत अच्छा पिक्चर बने हे, बहुत मेहनत से पिक्चर बनाए हे और आप ला भरपूर मनोरंजन दिही, पारिवारिक मनोरंजन। You certificate मिले, मतलब पूरा परिवार देख सकते हैं। 4 साल के बच्चा से लेकर के 80 साल के आदमी, 90 साल के आदमी, 100 साल के आदमी भी पिक्चर देख सकते हैं। फिल्म में आप मन हीरो मन के घलो बदलाव करे हो, का रीजन रहिस होही? वो 24 साल हो गए ना, 24 साल में वो हीरो मन के थोड़ा उम्र बढ़ गए हे, एकर सेती नवा हीरो मन। जी, जी। पूरा उम्मीद हे कि दर्शक मन निराश नहीं लौटही और जो फील, जो मजा ओमन ला मोर छइहां भुइयां में आए रहिस हे, वही फील, वही मजा ओमन ला ये दारी भी आए। हमन बहुत मेहनत से फिल्म बनाथन, जब आप मन ओला देखथो तो हमन ला बहुत खुशी होथे। और छइहां भुइयां 2 रिलीज हो गए हे, लगभग पूरे छत्तीसगढ़ आज हाउसफुल हे पहला शो। आप मन ला फिल्म अच्छा लगही, आप मन दूसरा मन ला बताओ, टिकट बुक करो या थिएटर जाकर पहले से ले लो। भीड़ भाड़ बहुत चलत हे, गर्मी बहुत हे, यही बोलूँ, लेकिन कुछ भी करो पर फिल्म देखो। मोर छइहां भुइयां 24 साल के बाद आए हे, तो आप सब ला वो फिल्म जरूर देखना चाहिए, काबर कि पहला फिल्म के बारे में आप सब सुने हो, आप सब देखे हो। मोला लगथे कि आप सब जना दूसरा भाग जरूर देखना चाहिए, काबर जे भी देखत हे वो फिल्म के सिर्फ तारीफ करत हे।